जमाई सीळी पड़ी सै, बता के कर ले। बणाइए ना की सब्जी पे। ओ चावल छोंकैंगे जिद मटर छीलूं सूं, सब्जी तो बणा राखी सै। खिचड़ी बाजरे की बणा लिए रे। तन्नै तो बाजरे की भावै सै, इन बाळकां नै तो कोनी भावै। बता, ये तो नमकीन चावल बणावेंगे। बोले, माँ मटर छील दे। मैं छीलूं बेटा, ले। सुभाष धोरै जा रहा था मैं भी। के करण जा रहा था सुभाष धोरै? सोनू का रिश्ता करवावै सै वो, न्यू कहै सै बढ़िया छोरी सै, आच्छे किल्ले काल्ले सैं आगल्यां घर, बढ़िया भाई भी पुलिस में लाग रह्या सै, बढ़िया ब्याह कर देंगे। तन्नै तो कोए किमे कह द्यो, जिद्दे पुंजड़ ठा ले सै, आपणा ल्यावैगा के तै? छोरे की तो सलाह ले ले पहली। मेरै तो आ री सै, छोरे का जिक्र करूँ सूं मैं। तो छोरे नै तो पसंद कर राखी सै कंपनी में, क्यों जूती तुड़वांदा हांडै उसकी खातर? हमनै तो म्हारे बाप तै कदे ना कही, म्हारी पसंद की ल्यावांगे। थारी टेम और थी, अर इब जमाना कौण सै? जमाना तो वो ए सै, आदमी की सोच बदल गई। म्हारा जी लिकड़्या करता म्हारे बापां का जिक्र करण खातर है। तो आजकल आळां का ना लिकड़ै जी। ठीक सै, हाथ में हाथ घाल के ल्यावेंगे अर माँ बाप खड़े खड़े देखी जांगे। बावली बात। करा, गां न्याणे की, बहू ठिकाणे की, ठीक रह्या करै। रहणा बाळकां नै सै धोरै, न्याणे ठिकाणे छोड़ दे इब, कोन्या वा टेम। फीस छोरे की चाल्लै की बे भला, हम मर गए, हम के बुरा रिश्ता करवावांगे इसका? जी बता दी, परिवार बढ़िया बतावै सै। बढ़िया में घाल के खाणा सै, बढ़िया सै, फलाणा सै, करी जा न्यू आडी टेढ़ी बात। किमे पंजे लागैं नै, तू ना लागण दिए, मन्नै बेरा सै। तेरी तो सै है ना मैं। मन्नै बेरा सै, मेरे छोरे कै के पसंद सै अर के कोनी, ठीक सै ना? तो तड़कै ही लिकड़ै, शाम नै बड़ै सै। दाब आळी रिश्तेदारी हो सै ना, वा ठीक हो सै। घर में छोटी मोटी बात हो जा, अगला कह दे। छोरे के रिश्ते खातर चाकर लोग जीभ काटैं हैं। चोखा बहुत सै आपणा, 20 किल्ले सैं, ना कौण बूझै आज के टाइम पे। किसका रिश्ता, का जिक्र हो रहा है? सोनू का। भाई, तेरा जिक्र हो रहा सै। तो मैं कै बै नाट रहा हूँ बाबू, मन्नै पसंद कर राखी थी। कोनी समझ में आवै बेटा। भाई, मैं के गलत करवाऊंगा रे? हैं? के सुंघा दिया उसनै तेरे तै? मैं गलत करूंगा बाबू? के पिया दिया भाई? आगै पाछै तू उसे का जिक्र करै सै। जिंदगी मन्नै काटणी सै, अर मेरै पसंद सै वा। तो एक बात बता, बाबू जो फैसला लेगा, वो गलत लेगा के? हैं? मन्नै भी बाबू पसंद करके ना आया था। देख, दोनों की हंसी खुशी जिंदगी चाल रही है, तेरे भाई की अर मेरी। भाभी, थारा टेम और था, मेरा टेम और था। टेम तो भाई वो ए सै, म्हारै भी मेरा बाप गया था, मेरा दादा गया था, बता। ओ डट जा, कह दी जिब तेरे ताईं। माँ किसी बात कर रही है, के बेरा कौण किसी देख राखी होगी, घर बसाण के उनमें संस्कार होंगे कि ना होंगे, कौण गारंटी लेगा इस बात की? जिब मेरे बेटे कै पसंद सै ना, तो थारै के दिक्कत सै दोनों कै? अरे पसंद या दिया करा होगी, के खानदान सै, के कोन्या, किसे संस्कार सै। आजकल तन्नै बेरा सै, पुंजड़ ठा के चाल पड़ै सैं, घर उजाड़ दे सैं। वो संस्कार हम ही देवांगे ना, वही होंगे, ठीक सै ना? तू तेरी चला ले, कर ले आपकी मन की। मन्नै ना चलाणी, जिंदगी काटणी है छोरे नै, रहणा इसनै सै, क्यों चौधर में पैर धर रह्या सै? सोनू, देख, आच्छी बात ना है, बड्डा तै ऊपर होकर नहीं चाल्या करते। बाबू जो फैसला लेवै है ना, अपणे बाळकां खातर बढ़िया लेवैगा। तो तू बाबू की बात मान, अर ये प्यार प्यूर आळे चोचले, पसंद पुसंद आळे चोचले ना, दो चार दिन के होया करें, फिर खिंडे खिंडे हांडेंगे ये। भाभी, वो मन्नै देखणा है। ठीक। इनकी आँखां की पट्टी बंध रही है। हाँ, ठीक सै, म्हारै तो सारे पट्टी कंपनी में जाण दे सवेरे पहले, क्यों दिमाग खराब करया करै बाबू? जा, जा बेटा। तेरा ही हो सै भाई, तेरे बड़की कहाँ है, बुरी थोड़ी कहाँ है ना। कह दिया ये छोरा, कह कह के, कह कह के, उठे बीच, पड़े बीच, या रामायण रहै सै, और भी किमे आवै सै? ठीक सै तो, कह दी इसने, दिया होगा वा, फिर राजी सै, दिखा दूंगा तन्नै आड़ै फिर। खूब राजी सूं जमा। हाँ। मेरा छोरा खुश तो उसकी माँ भी खुश। कर ऐसा। कर ले। घेर में जा सै तो डांगरां के खुट्टे बदल दिए। घेर में जा सूं और कड़ कड़ूंगा। और किते कड़ने, किते जगह पाओ। आजकल आप वीडियो तो सारी देखो हो, पर वीडियो नै लाइक नी करते अर ना वीडियो नै शेयर करते। अर नीचे यो एक काले रंग का बटन दे राख्या है, इसनै और दबा दो, चैनल सब्सक्राइब हो जाएगा। रुक जा ना। ले फिर। के है? यो लिया ही फिर तौलिया, लाग रे मेरी चुंदड़ी कै पोंछणे। अच्छा, ये बाट देखी जा, पहले धरया करे। पहले ही धरया करे, फिर लेके बड़या करे अपणे सौदे नै। अपणे सौदे नै। इसमें तेल तो फूक दिया कर कम से कम है। खत्म हो गया के? खत्म हो गया के? लिया। किसी चीज का ध्यान कोनी भाई। मेरा ध्यान बहुत तेरा है, ठीक सै? क्या ध्यान है? तड़के तड़के रामायण शुरू हो रही तेरे घर में, तन्नै सुणी कोनी, भीतर बड़े बड़े नै जाण के कौन लिकड़ के आया होगा। अच्छा, नहांदा नहांदा लिकड़या हूँ, मर जा जाड्डे में। बांधा इसने बोथा बणा के नै, और लिकड़ के तेरा भाई भी। ओ बिहारी कोनी मैं। मैं देखा है ना। ड्यूटी पे गया ना, कलेश मिट्या। ड्यूटी पे? कंपनी में गया सै। हाँ, तो वा भी ड्यूटी है। हाँ, ड्यूटी सै, ड्यूटी तो और किते लागे उसकी। समझा ले, यो घर उजड़ जाएगा खामखां ही। के समझा लूं, धींग हो रह्या सै, उसके समझ में ना आंती। यो इसी इसी बात करण लाग रह्या, हमने छोरी पसंद कर राखी, हमने न्यू कर राखी सै। या बात मैं कहूँ हूँ। ढींग हो रहा वो, बाबू के शामी होकर न गया है। समझा उसने, न्यू कह जिन्ने मैं पसंद करूँ ना, उसे ने बहू बणा के ल्याऊंगा इस घर में। अर माँ सह दे रही है। माँ तो पूरी सह दे रही है, अर उजाड़ के छोड़ेगी घर ने। अर मैं तो न्यू सोचूं हूँ, यो स्टैंड माँ ने मेरी ओड़ तै ना लिया कदे। कौन से स्टैंड की बात करे तू? माँ आ गई, तू भीतर चल, तेरे और के यो खलीपा बांध दिया मेरा। हाँ, इन्हें में लगे रहिए, उरा जाम जाएगी मूली तेरी जरूर है। हांड आई के तू, हैं? मेरे तो छोड़, कित हांड के आई सूं, कित नहीं। थारे तै कही थी ना, ये मूली के बीज खेत में गेर दियो, उड़े किमे मूली जाम तो जा रे। अरे सारी ईंट लाग रही सै, कड़े लागेंगी ये? खेत में जाण की थारी सरधा कोनी, कदे चाल के देखा खेत में, के बो राख्या है, के ना बो राख्या है। ना, किसी बावली बात करण लाग रहा है। बोण ने के बो राख्या सै? गेहूं और सिरसम बो राखी है। हाँ, बावली मैं करूँ हूँ, साची कह दे तो आंख में आंगली। एक बात बता मन्ने, खेत में जांदी कोनी के मैं कदे? खेत का काम हो जाए तो पड़ोसी आके करवावैं हैं तन्ने। अरे तेरे तो पड़ोसी भी अच्छे, कड़े है वो टिंगर? टिंगर गाम कानी जा रहा है। हांडी जाओ माँ बेटा, वो गाल में हांडी जा है, तू पड़ोसियां के पड़ी रह। अरे रोटी ने टुक्का ने घर ना आवां, खेत में तो दो घड़ी गरम पाणी ताई कोनी पाया मन्ने। रहण दिया करो, थारे तो है ना सारी उम्र का उलाहणा हो रहा सै, चाहे आगे तागे काम करे त्यार पाओ, पर ना कदे तमने नू कही सै स्याणी, आज तो तन्ने बढ़िया काम कर राख्या सै। अरे काम करे तो रोणा ए कोनी, तेरा हांडणा ए पूरा कोनी होंदा, काम कोई ना करेगी। रहण दे, सारी हाण का नहीं उलाहणे देणे छोड़ दे, फायदे में रहेगा बुढ़ापे में, किमे आणी जाणी कोन्या। इसा वो टिंगर कर दिया। हाँ, लक मन्ने लक करदा हांडी जा है। मन्ने कर दिया। हाँ, तन्ने कर दिया। काम सर जा रहा है, नू ही कोन जा रहा वो। औलाद ने है ना, माँ बिगाड़या करे, बाप कदे भी गलत शिक्षा कोन दिया करे। हाँ, मन्ने बिगाड़ दिया वो, मन्ने उसने सिखाई है, पड़ोसियां के डला मार के आइए। घणे ना जबान तो लड़ावे ना, चाल के टूक खा ले, आगे न हो ले। चाल। चाल, सारी हाण चा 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 करी रखेगा। डले मारण वाली कौन सी कसर रह रही है? ले, इनका भी भारी झाड़ी वाला काम कोनी होण, दोपहर हो रही है। क्या लाग रही है? दिखदी कोनी, फूट गई बे पहले। झाड़ू काढण लाग रही, नू बता दो कित जा रहे थे? कित के जा रहा था? नरेश होर के गया था। नरेश होर के के गाड़ राख्या है? ले जद नरेश होर के चल्या जावे तू। गाड़ण ने मन्ने के खजाना गाड़ राख्या उनके? खात खातर गया था, वा सोसाइटी में खात आ रही है। तन्ने तो खात खात का ही काम दिखा है, घर का काम ने भी संभाल लिया कर कदे। अरे तो घर का काम किमे खेत में जो खात के दाणे पड़ेंगे ना, दाणे होंगे, जिद घर का चालेगा। अच्छा, नूण मिर्च भी खेत में बोओगे? वे तो ल्याणी पड़ती होगी बाजार में जाके। दो दिन हो गए मिर्च कोनी घर में। या भी अच्छी लुगाई सै भाई, जो खेत में दाणे हो ना, पैसे आओगे, उन तो आएगा ना नूण मिर्च। हे भगवान, देख किसा माणस सै, एक बात भी ऊपर कोनी आण देवे मेरी तो। ऊपर नीचे की बात का जिक्र थोड़ी सै। रात ने सोसाइटी में एक ट्रक आया था कट्टां का, अर एक आधार कार्ड पर दो कट्टे दीस, ये 15 किल्ले बो के छोड़ राखे। तो ये मन्ने के बेरा थारा खात बीज का, थारा तो नुए रोला पड़्या रहवे है। बाबू ने कह दे, आप कर ठाया पटकी, थामने जरूरी धक्के खाणे। तो बाबू बूढ़ा आदमी, जाके 4 बजे लाइन में लाग रहे हैं लोग उड़े। तो जदे तो कहूँ, और काम थाम संभाल ले और लाइन में बाबू लाग जाए। हाँ, फिर ना, मेरी तो बात तने सुणा ही कोनी। कदे मेरी बात समझेगा ना तो सारा पार उतर जाएगा। अच्छा, तेरी जो समझ ली ना तो जमा पार उतर जाएगा बेड़ा। हे भगवान, उल्टी उल्टी बात करे है। टीकड़े खा ले जाके, ठंडे हो गए, फिर नु कहेगा गरम कर दे सब्जी ने, जा इब्बे बना के आई थी। जा तेरा काम कर ले तू, माँ। मैं तो काम ए करूँ हूँ, बेरा कोन मन्ने तो माँ का, बता के कोन गई, बता के कोन गई, बाहर जा रही है। बाहर जा रही सै उड़ान पहली भाभी। हाँ, फिर बेटा टिका तो माँ टिका है, थामने किमे काम मैं तो काम बेटा ने जा रहा था। हाँ, तो फिर थारी माँ भी नुए कहेगी, मैं भी काम सर जा रही थी। तने तो माथा लागना तड़के ही पहली। आप तो जमानो। तेरे घर के मान तो जाओगे ना? किसी बावली बात करे मंजू, मेरे घर के मेरी कोई बात कोन मोड़े, और मेरी माँ बहुत अच्छी लुगाई सै, मानने पड़े हैं। ठीक सै तो, और मैं भी कोई कमी ना आने दूँ। वो तो भरोसा ही सै मन्ने तेरे पे तो। आजा। बाबू। अरे के सै यो? मैं तो नाट्या था रे। फेर नाट्या था तो लेणी थी बहू तो। आ देखा ना किसी पटाखे बरगी सै जमा ए, पतली पतली लांबी लांबी। तू नाश कराओगी घर का। नाश क्या हो गया बाबू? अरे क्या मैं समझा था, मैं ना कर रखी उसकी। क्यों नाट कोन गई थी मैं? मैं बहू आओगी तो मेरे बेटा की पसंद की आओगी। और बता, के कमी सै इसमें? इसमें के कमी सै, नू बता दे, या भी मैं पसंद करके ले आया था। कौन कमी काढा सै? तो माँ तड़के ही तो बात हुई थी, कह बता। बाबू ने कर ली है, पर यो के तरीका है? यो नू सोचा कदे बाबू ने ब्याह दे दे, पहले माला घाल लिया। तो के करूं बाबू, रोज का खसमाना था। लेणी तो थी ए, और फिर तेरा खर्चा बच गया, लाग रहा उछलना नहीं हुई। तो खर्चे तो कट रहे हैं बाबू माँ, बोली बात करण लाग रही तू। जड़ै तै ल्या सै ना ओड़ै छोड़ आ, बढ़िया रहेगा। ए भेड़ बकरी कोनी न्यू छोड़ण नै। फालतू ना बोल। अब रोड में तै ठा ल्या अर उल्टे छोड़ आवेगा। ए माँ, मन्नै खुद जी लेण दो, बस लेण दो। अरे यो कोनी जीण देंदा। यो ठीक कह है। अरे इसकी माँ सै रांड की, ले बताऊं। हाँ सै, बोल आगे। पर पड़ जाएगी इनकी। हाँ, खूब पड़ जाएगी। देखूंगा किसी की पड़ेगी। हाँ, गाम राम तै गोली मारणी मना है, मेरा बेटा राजी, मैं राजी। और दुनियादारी भाड़ में जाओ। मन्नै को रहणा गाम राम में सै, हैं? तड़कै लोग के थूकेंगे? हाँ, पर आ जाएंगे चार दिन। अरे गाम में अच्छी इज्जत सै, न्यू कह दे छोरा छोरी भजा ल्याया, न्यू कोनी कह ब्याह के ल्याया सै, लव मैरिज करके ल्याया सै। भजा के कोनी ल्याया बाबू, ब्याह के नै ल्याया हूँ। ब्याह के ल्याया सै। कोई गया था अड़ै तै? गाम क्यूकर मानेगा इस बात नै? हाँ? ब्याह के ल्याया तो घर के ही रजामंदी में होया करे ब्याह। गाम आळे पार्टी कर देंगे। कर देगा पार्टी। हाँ, आड़ै आऊंगे तेरे, मन्नै को तेरे थाली पे बैठेंगे। अरे किसे के साबी टिकट की जरूरत ना सै, समझ गया? के बोलण लाग रहे हो तम? अरे बेटा जाओ, आराम कर ले, क्यों टक्कर मारे? अरे इसा खानदान इसका हो गया, माला घाल के आ गया रे। इस तै ही ना चाले खानदान है। रोज बात करया करती मेरे तै, सही खानदान की है, और अच्छी। तन्नै तो अच्छी लग गई कि मैं रोज बतलाया करती तू। हाँ, तो मेरे तै तो बात या बात म्हारे तै ना बताई तन्नै। ये तो क्या था बताऊं, बता दी जित के था मान गए। जोर ना लगाओ तो खा ले पकवान भीतर बड़ के, जाओ उसके हाथ के। खा लूंगी। हाँ। के बात है? बता, इसके सर पे क्यों चढ़ रही है, हैं? तो या खुद, अच्छा, क्यों ना मानती? अच्छा, बरोबर में काम आली आगी, या भी उछलण लाग रही है। हाँ, तो काम करेगी ना जी, जाणांगे, ठीक सै। अरे, सारे काम करेगी, टिकण दोगे जितना? अरे, तू घणी मुंह नहीं लगाती, उससे बता दी तेरे ताईं। अब मन्नै क्या लगना मुंह, बता, मुंह लगना सै। इज्जत बेइज्जती का तो थारे पड़े ना रही, थारे मुंह में लगने की लागी। ए, आजकल यो चाल रहा सै, चार दिन होठ पीटेंगे, चौथे दिन बंद बात। हाँ, कोई किसी की बात गलत गेला गलत करो। अरे जिसका खा रहा था, उसको खुआवां, अर बरिया चढ़ाऊं, अर सुथरी ढाल सारे सपने पूरे करूं छोरे के। छोरा सा हो जाएगा, जिद खुआ ली, देख लूं कितना खुआओगा, ठीक सै, कितना लाया हमका खुआओगा। जा ने दे दे बना के खिचड़ी उन्हें, जा। हाँ, तो दूंगी फिर, या क्या? दे दे। या गई। छोरा सा हो जाएगा, जन तो झोली में ले आई सै। सासू की कर दिया नाश है। बाबू, मैं न्यू कहूं सूं, ये बखेड़न कर लो बंद। बखेड़न करो बंद, देख मेरा है, हम तो दोनों लिकड़ जाएंगे न्यू करके ना। ये जवाब ना तुमने देने हैं, दे जाइयो ही। गाम में जा के कहेंगे लोग, के पूछेंगे, के कहूंगा? किसकी सै, किसकी कोन्या, के खानदान है इनका, के कोन्या? बात तो तू सही कह है, तो खानदान का बेरा ना, तो घर परिवार का बेरा ना, इसका क्या है, क्या कोनी बेरा, हैं? और इसका मैं न्यू कहूं सूं, तरबूज समूह वाला का पसंद किया ही सै। बेरा कोनी भाई, के खुआया, के नहीं ने, परमात्मा जाणे। ले, डांगरां आला काम तो निपट गया सारा। हाय माँ। हाँ? के सब्जी बनाऊं? रोज की रोज आलू खा खा के उब गई मैं तो, सच्ची में कती जी नी करदा मेरा तो। यही मैं कहूँ थी, तू रहण दे आज साग सुग तो किमे बनाण ने। न्यू करिए, चटनी बांट ले लहसुन गेर के, बढ़िया आली लासी गेल खावांगे, जी सा आ जाएगा। हाय माँ, मैं तो न्यू कहूँ थी, वो चण्या का साग सा तोड़ ल्यावर, उसकी कुट्टी कुट के खाऊं ना तो स्वाद आ जाए जमा ए। ए बेटा, या के बात कही तने, खेत कौन सा दूर है, रोड पार करके तो सै, इब तोड़ ल्याऊंगी, तू चटनी बांट के तैयार रख तने। ठीक सै, बुरश भी ले आइए माँ, दो ले आइए रे, एक जुबारा खातर, नीचे आणा पड़े है मन्ने तो बार बार में। कोई बात नहीं बेटा, ले आऊंगी। गेर दूं के इसमें? लिफ्ट लगवा दूं तेरे? देख ले माँ, माथे में तोड़ी घेरे रखा है जमा 24 घंटे, मेरे ती देख दे तो। कित जा रहा था तू? मैं जा के रहा था, एक जिक्र सुण्या सै के तने? के? के हो गया? वो तो किन्नू वाला सोनू कोनी सै? हाँ। ब्याह कर ल्याया। हैं? ब्याह कर लिया? हाय माँ। न्यू कुकर? मेरी जिठानी जिक्रा तो करे थी माँ, न्यू बोली बोले सोनू खातर रिश्ता देखण लाग रहे हैं। तो फिर न्यू किस तरह होया, एकदम ब्याह कर ल्याए? म्हारे ती तो बताइए कोनी। देखण ने तो ताऊ देखदा हांड्या करता। वो सुबह तो गया था, मन्ने मिल्या था, इब सांझ का आया सै, माला घाल के ले आया। हाय माँ। ले, या कते चाला पाड़ दिया इनने तो। भजा के ले आया होगा। तो इसका माम तो न्यू ही होया करे है। और कौन अड़ फेरे लेके ले आवा था उसने? दिखे थे मन्ने तो लक्षण पहले, यो कोनी मान्या मेरी बातां ने। मैं तो कह्या ही नहीं करदी थारा सोनू, तो कह्या ही ना करदी मैं तो। फिर ना आता तो मेरी बातां ने गोला कोनी, इब ले ले, ले आया होगा, भजा ले आया होगा। वो भजा के ले आया है, अगली भाज के आण आली, तम क्यों कांस करण लाग रहे सो? जिब उनका घर क्यां ने किमे ना कही, तो अपने बोलण तै के हुआ है? ठीक सै माँ, ले आया रे, छोड़ ना इब बात ने, मैं तो न्यू कहूँ थी, बहू देखण जाऊंगी, दिखा ल्या ने। ए बेटा, न्यू तो के जाओगे खाली हाथ, मुंह दिखाई तो घाल के आनी पड़ेगी, चाहे भजा के ले आया हो, चाहे फेरे करके ले आया हो। न्यू कर, 100 का दे दे मने, न्यू सै ने, इसने ब्याह के ले आए थे, जिब मुंह दिखाई घाल के गई थी बड़े नाल, बाकी तो उसका किमे बेरा ही कोनी था, क्यों बण्या कोनी करदी अपनी। अर तन्ने बेरा है? बण्या कोनी करदी, उतर गया होगा बदला जद, उनने मेरा घाली था, उसका घाल्या, इब जरूरी है लटोटर करने बेफालतू के। ब्याह में गए कोनी, हाँ। तन्ने समझता कोनी, बण्या कोनी करदी, न्यू कहवै सै। अच्छा, न्यू कहवै है। बेरा कोन्या भाई, कड़ा दिमाग रह सै इसका। अरे इब जे मुंह दिखाई ना घाल के आई ना, तन्ने बेरा नहीं है तेरी ताई का, जीणी कोनी देगी वा तो, इसी इसी सुनाओगी। घणी करड़ी लुगाई सै। ले 100 का दे दे। अरे दे दूंगा, रुक जा। मन्ने एक बात सै माँ। हाँ। जो ये काम जो सुणा सां ने, किसे का पार तो उतरया कोनी सै। किसी की सै बहू, लंबी ठाडी होगी। देख के आया सूं। देखी कोनी तने? अपना सोनू तो कितना सुथरा है, मां लंबा ठाडा, बहू भी इसी आएगी होगी तो न्याल हो गया होगा, कोनी? इब के बेरा कि मैं तो सुथरी होगी, जिब ए अगला लेके आया सै, नहीं तो कौन ल्यावै था? जदे तो कहूँ देखे तो बेरा पटेगा, चल लो न देख के आवांगे। आप आली गावै सै, इन्हें जो पीछे का इतिहास पड़्या सै ना, उसने भी जाके जो आपकी मर्जी तै जो करके ल्याया सै ना, मां पार तो उतरया कोनी सै उनका। डट जा ना, तो तेरा के पड़ी सै? तेरा तो सुथरी ढाल ब्याह के ल्याई सूं ना या, फिर क्यों बिघन तार रहा तू? मेरा तो ब्याह के ल्याई सै, पर वो भी तो कुणबे में सै। तेरा तो बस रहा होगा ढूंढ, दूसरा के बसै अर चाहे ना बसै, तन्ने के लेना देना है? तमने काम शुरू कर दी फिर तै, और किमे काम कोन्या के? भगवान, दूसरे का कोनी, वो भी कुणबे का सै, घर में सै। हे भगवान, तम कोनी मानो, मन्ने बेरा सै, तू पीसे दे दे, हम जावां हां। तेरा भी मन्ने भी देने पड़ेंगे माँ। क्यां तै, मैं रही। क्यों? छोटा है वो। 500, 500 के दिए माँ, 100, 100 के भी नहीं। देख लो कितनी मेर आवे है। कोई ना, मैं तो 50 रुपये दे के आऊंगी, बाकी रखूंगी। 50 तेरे कन होंगे, मन्ने दे दे। क्यों? मेरे धोरै कोनी, मन्ने न चूड़ी भी ले आनी है। डट जा, चाल ना, तावली चाल के आ जा, फिर काम भी देर पड़्या सै। रोटी खा लियो चटनी बना के। ले, वो बनावेगा चटनी। माए। क्यों किलकम किलका हो रही बेबे? के हो गया? के रासा पर माँ? के रासा? मन्ने तो किमे कोनी दिखा है। या हांडे जंडूरां ने खिंडाए, रसोई में बड़गी रे, खुले सै रे। फेर बड़गी तो तेरे कौन सा पां पे पां धर दिया मन्ने? तू सही है, सुथरी तो लागे है, देखिए, जमा हीरा बरगी लागे सै मन्ने तो। बाबू भी इसे घर में रहवै है। समझाओ मम्मी जी इसको, तमीज नहीं है बिल्कुल भी। कोई बात नहीं बेटे, मैं समझा दूंगी। मन्ने के समझा देगी माँ? सोनू का तकलीफ नै, मेरा तकलीफ नै, फिर तेरा क्यां तै खून उबाले मारण लाग रहा सै? एक बात बता माँ, इस घर की बहू है, थोड़ी बहुत मान मर्यादा संस्कार किमे तो होना चाहिए। या खुले सर हांडण लाग रही, बाबू आवेगा के सोचेगा? मन्ने एक बात बता, तेरा बाबू आवे क्यों गा उरे? उसने न्यू बेरा सै अक दो दो बहू आ रही हाड़े, और फिर आवे भी गा तो उड़ै तै खखारा करके आवेगा, के वो न्यू मुंह उठा के आ जाएगा? घर के हालात इसे हो रहे हैं माँ, बाबू बड़न ती का चोर हो जाएगा आड़े। अनीता ए। हाँ बेबे संतोष, आ जा। क्यों, सोफे में बड़ के बैठेगा वो? आ जा संतोष। ठीक सै बेबे? हाँ ठीक सै, बैठ जा। राम राम माँ। राम राम बेटी, राम राम। ए मंजू, मूढ़ा भी लाइए बेटी, अर उरा। और ठीक सै ना? मैं तो ठीक सूं, नू बता, सोनू ने ब्याह करवा लिया और बताई भी कोन्या। संतोष, किसी बात करे बेबे, इसी इसी बात के छानी रहा करैं सैं। और फिर के बात होगी, इब बेरा पाट गया, इब भाई। बात क्यों कोन्या बेबे, एक तो घर के बतावां, एक बाहर क्यां तै बेरा लागे, फर्क कोन्या? पर माँ, गाना बजाना करां अर, हाँ। खावां पीवां अर बताओ, ओढ़ां पहरां अर। लो जीजी, बैठ जाओ। या कौन सी बेबे, मेरे तो कोन पिछाण में आई माँ। ए, या ही तो सै बहू। हैं? हैं के? हाँ। हम तो बहू का मुंह देखण आए थे, अर यो के सांग कर राख्या, खुश रहो, दूधां नहाओ, पूतां फलो। राम राम काकी। राम राम बेटा। या बहू है? वो ही तो। बहू तो सुथरी है माँ, मैं तो न्यू कहूँ थी, देखिए चांद सा लिकड़ रहा है अपने घर में तो। हाँ तो बेबे फिर बैठ जाए। बैठ जाओ। थामे बैठ जाओ। चाय बना लिया ना बेटी, दो कप बढ़िया से। तो नई बहू के हाथ की पीवेगी काकी तो, है ना काकी, मेरे हाथ की तो पींदी आई, बता। या काम भी कर लेवे है? सारे काम करे सै या। के बेरा लागे तो न्यू है। के बात है? कोनी, या बडनी तो कदे तेरे धोरे बैठी भी कोनी आ रही या। तो फिर बेबे, क्या हो गया? मॉडर्न जमाना है आंटी जी आजकल तो। अरे ये तो मेरी मम्मी है। हाँ। ए काकी, सास लागूं तेरे, आंटी उंटी ना बोले। कोई बात और मुंह देखण आई होगी ना काकी। हाँ। देख ले के देखेगी। ले, तू लाग रही थी मुंह देखण जाऊं, मुंह देखण जाऊं। देख ले सुथरी ढाल। सुथरी है। संतोष, बेबे तू मुंह देखण आई सै अक आड़े नार विचार काढण आई सै, न्यू बता दिए। ना माँ, बात किमे कोनी हुई, रस्म होया करे एक ब्याह पाछे मुंह दिखाई की। ठीक सै, वा रस्म पूरी करण आए थे, और नई बहू होए ना भाई, न्यू पावे, न्यू। तो ठीक सै। के, किस नाम का पर्दा करना है? ठीक कैसे बता, लुगाई लुगाई तै किसा मुंह ढकणा? हाँ, वो जमाना कुछ और था, इब जमाना बदल गया है। ए बेबे। चलो कोई बात ना, ले, ये तेरे मुंह दिखाई के सै, दे दे बेबे। जमाना तो बदल गया बेबे, फिर रीति रिवाज तो सही है, अपनी पुरानी परंपरा तो चलेगी। तू तो इसके हाण की होगी। और? हैं? चल कोई बात ना, अभी उड़ै तै इसके घर क्यां किमे कोन्या सिखाया, इब तो तू सै, तै सिखा दे इसने अपने तौर तरीके। अलग अलग सारे काम सीख जाएगी, बालक ऊपर दाब नहीं गेरया करां सैं। अरे बेटी, जा, चाय बना के लिया तेरी काकी खातर, नू बेरा पाटा तन्ने चाय भी बनानी आवे। आप ये बताओ, मीठा कम पिया करो कि ज्यादा? हे बेटा, फीकी चाय का भी कोई पीणा हो सै, अच्छा मीठा ठोक के ल्याइए। ओहो आंटी जी, इतना ज्यादा मीठा पीने से ना शुगर हो जाएगी आपको। वैसे भी उम्र हो रही है आपकी तो। ए भाई रोई, के बोलण लाग रही है? शुगर हो तेरा, मेरा क्यों हो है? ए संतोष, किसी बात करे बेबे, एक तो तेरा ध्यान राखे सै। क्यों? तो शरीर तो इसी लागे सै। आप तो खामखा ही बुरा मानो। रहण दे। जा, और है ध्यान, बना ले चाय। मसाले वाली चाय अभी ले आई। मसाले वाली? हाँ, हाँ। बुरा मानण की बात कोन्या। बुरा मैं क्यों मानूंगी? इसने किमे संस्कार सिखा दे, या चुन्नी चान्नी या सिर पे ले ले, देख भुंडी लागै नू। आई, क्यां तै भुंडी लागै सै? हम तो चलो घर के सां, कोई और आ जाए, फिर के जवाब दोगे? तू देखिए तो काकी आगे आगे, इब तो आड़े बैठी है, बैठे बाजा फिर थोड़ा गेला फोड़ेगी नहीं सिर नै, जब समझ में आओगी इसके। बेटा, या बात है ना सौ की सौ कही, इब तो इसके समझ में आंदी कोन्या, जिब पड़ेगी ना सींगां में, जिब रोवेगी। के ऐक सही कह सै, आप चालै सै जिब तो सारा घर हालै सै। आप तो सै कोनी इसी ओढ़ण पहरण जोगी, अर या तो चालै सै ना जिब इसी चालै सै, गाजर बरगी पतली पतली जमा। रहण दे बेबे, के कमी सै इसमें, बताइए। यही तो कमी दिखेगी काकी, बसा दी इनका ढूंढ, है ना, तो ब्याह तो करे जिसको मारी। ए, कमी कोनी, देखिए, कमी। चौतरा सी एक स्यार हो रही। तेरे छोरा की सै? क्यों, के कमी सै मेरे छोरा में? किरसन काला सै। हाँ, किरसन काला सै। ए, डट जाओ, तम क्यों कांस करण लाग रहे हो? कोई पड़ोसी सुनेंगे तो के सोचेंगे, देख ले। बेबे तो चाहवे नहीं उसे, बळी जा सै दिन रात, बेरा ना के होया रह सै, पकड़, पकड़, तो पकड़, बळे जाऊं तो तेरे छोरे बरगी नहीं पाऊं मैं। दिखे ना बळे जा है। ए बेटा। सूखण नै लाकड़ी नहीं पाऊं की डाले। डट जा ना, वा बेरा ना किसी की चाह बनावेगी, जाके तू देख ले। ए, चाह बढ़िया बनावेगी, संतोष न्यू ना कह बेबे, देख। बनाई सै उसने चाह है पाछे। हाँ, मन्ने पी सदा हूँ। जमा नू जी सा सा आ गया था, पीती आणी भी। कोई बात ना, बेरा लाग बेटी, लिया तावली सी। मैं तेरे को काकी, कड़े की तो गड्ढो पियोगे तुम। हाँ, पहले टपा दे ना, जाने इनकी बहू ने किमे करना ना आता। तू घरां प्या दिए काकी ने ना ताड़ा। चल बेटा। क्यों रोण वाला काम कर रही सै? चल, कल के ठीक सै। रखी, मूत बरगी, मूत का भी रंग बढ़िया, चाहे तो। तन्ने लागी होगी मूत, मन्ने तो शरबत लागा था जमा। ए माँ। हाँ, इन्हें मूत पियोड़ा होगा बेबे। मन्ने भी दलिया दलिया चढ़ाना है, ए, ठीक सै, चढ़ा, चढ़ा। काम छोड़ के आ रहे हैं हम भी। रोटी राटी भी बनानी सै। फेर कदे पीऊंगी चा। ए, फेर कदे के, आज ये के बुढ़ी हो सै तू आंदी आंदी। ए, उरा आ तू ही बे। मोगरी सी डटा एक कोनी। रोटी रोटी खा ली के? आगे की? हाँ, कित रोटी खा ली, बाट देखूं थी तेरी। मेरी बाट ना देख्या कर, तन्ने बेरा है ना कंपनी का काम में लेट भी हो जाऊं, खा लिया कर तू, पहलड़ी बात कोनी। फिर के खा लूं? बाहर चलना हमने खाना खाण ताई। देख, बाहर पहली खाया ना करदे, इब तो घर का खा लिया कर। मन्ने कोनी अच्छा लगता, सच्ची कहूँ। तो स्याणी तू घर ना बना लिया कर जो तन्ने अच्छा लागे वो। ना घर ना बनाना, ना किमे खाना, बाहर चलना है। बहुत जोर की भूख लाग रही है, नू मत करे यार। इतना माड़ा मन ना करे, चल पड़िए फिर। बेरा नहीं, पहला तो बहुत फिक्र करया करता, आजकल तो तन्ने ध्यान नहीं कोन्या मेरा कती। तो के करूं यार, कंपनी में भी जाना जरूरी सै। तो मन्ने गेला ले चल्या करने। अरे गेली ठीक कोनी इब। मेरा जी ना लगता यार। अर तन्ने बेरा है के बेरा किसी किसी लुगाई आवे हैं, वो मुंह दिखाई की रसम रसम लेकर ने, अर वहाँ एक तेरी भाभी के बेरा के के बोले जा है यार, हद तै ज्यादा बात करे जा है। अरे वो गामां में होया करे मुंह दिखाई की, तन्ने ज्ञान कोनी इतना। तो फिर मुंह दिखाई रसम हो तो देख लो ना, मैं कंपनी में लाग रही थी, मैं शहर की हूँ, बस बात खत्म। ये गाम के गवार सै, इनने इतना ज्ञान तो कोनी। तो गाम के गवार है ना, तो मेरे पे चिल्लाने की क्या जरूरत है? वो तो बड़ी मम्मी जी अच्छी हैं, जो मेरा इतना ध्यान रखे हैं आपके पीछे। कोई भी बात हो ना, मम्मी ने बता दिया कर तू। हाँ, तो मन्ने खाना खाना है इब। चल फिर। के खिला के ल्याऊंगा? जो तेरे मन में होए खाइए। पक्की बात है? पक्की, और के। चलो तो। आजा। राम राम भाई। राम राम। खाने में क्या क्या है? हाँ जी, समोसा, कचौरी, ढोकला, क्या दूँ आपने? के खाना है? यार, तेरी पसंद है, ऑर्डर कर। ढोकला। ढोकला कर दो जी। हाँ। ठीक है जी, एक प्लेट कर दूँ क्या? हाँ, ले आओ जी, जल्दी ले आओ। ठीक है जी, ले आओ जी, 1 मिनट। और इच्छा हो ना, बता दिए। हाँ, पहले खा लो, टेस्ट बतावांगे किसा है। लो जी। Thank you. किसे लागे? मीठा पानी दे यार। थोड़ा मीठा पानी और डालो। और खा ले। चाउमीन खाऊंगी मैं। चाउमीन खा लिए। वो चाउमीन दे यार, तू जल्दी दे। देख ले, के देखे है, घर की इज्जत सै या देख ले, रोड पर खिंडदी हांडै है। हैं? चल। चल। दे। न्यू करिए, बाजार में आ तो रही, हाँ, दो साड़ी और दवा दे तुमने, फिर के बेरा कद मौका मिला है। बात तो ठीक है, आज की छुट्टी भी है मेरी। और खा ले। बस, थोड़ा पानी डाल दो ना। पानी पिला दे, मीठा के। अरे बढ़िया बढ़िया साड़ी मिले हैं ना? और? बड़ी फेमस दुकान है आपकी। अरे सुन के आए हाँ, बढ़िया साड़ी दिखा दो कती। ये देखो जी, आप ये देखो। कपड़ा कोना बढ़िया इसका। देख, कपड़ा का तन्ने बेरा है, मन्ने ना बेरा। ये लो, बड़े बड़े कपड़े में। ना, ना, यो रंग मत खोलो। रंग और दे दूंगा। गुलाबी कलर में कोनी? हैं? गुलाबी। गुलाबी है। ये देखो। और दिखा भाई, एक मैंने ब्लैक कलर में लेनी है। ब्लैक भाई। ब्लैक भी लिया, एक गुलाबी कलर में, एक ये भी है। ये वाली अच्छी नहीं है। पार्टी वेयर साड़ी तो चाहिए है ना। पार्टी वेयर है जी, ये पूरी हैंडवर्क साड़ी है। एक जिमी चू भी ले राहुल। इनमें तो कोनी पसंद है। कोनी जी, एक पसंद। और लेके आओ। राहुल, हैंडवर्क की जिमी चू की और ब्लैक साड़ी लिया भाई। ये आ गई। ये लो जी ब्लैक साड़ी। ये देखो हैंडवर्क में साड़ी, जो पिंक कलर मांगे थे। एक ये वाली और एक ये वाली, ये दो पैक कर दो। क्या रेंज की जी ये? या वैसे तो 1200 रुपये बिक रही है, आपके लिए 1000 रुपये की लगेगी जी। कोई बात नहीं। दोनों 2000 की होगी। हाँ, दोनों 2000 की होगी। मैं कर दूं? इन्हें पैक करवा दो। थैली ले आ भाई। स्कैनर कहाँ है जी? सोमबीर, के करण लागे बेटा, ले आ ना ये कागज। कित ले आया वहाँ पे? ये पाऊँ तो कोनी सारे। भाई बेटा, धरे तो तन्ने ही थे। मेरा खातर तो काला अक्षर भैंस बराबर, मन्ने तो बेरा नहीं। मन्ने तो धरे थे, वा कड़े गई तेली बोड़िया। बेरा ना, घेर कानी जा रही होगी। आगे तम जा आए बाजार में? जाके आया, चाला हो गया आज तो। इसा के देखे, के चाला हो गया? के देखे? हाँ। मतलब ये धरती पाट जा ना, तो इसमें समावण का राह हो जाए। ठीक। किमे बात सै ना, वा बता दियो। बात? जलेबी की ढाल गोल गोल घुमान लाग रही। घुमाण कोन लाग रहा, आज घर में नारद नाचेगा। नारद नाचेगा? देख माणस। शांति से बाबू, क्या तर नाचेगा नारद? बेरा कोन्या, बात है ना, वा कोन्या तो बताओ ना। सुन ले भाई। बोलो। सोनू और सोनू की बहू दोनों उड़ै बस स्टैंड के ऊपर है ना, पाणी का पतासा और बर्गर और इस तरह अड़ंगा गेटण लाग रहे थे। और मैं अर खिन्नू आगे तै आगे डुबकी मारण का राह हो गया म्हारा तो। न्यू लगा ले, कित जावां ये? ले, तन्ने तो वा बात कर दी, खोद्या पहाड़ निकली चुहिया। बर्गर चाउमीन ये खा लिए तो फिर कौन सी बड्डी बात होगी? बड्डी? इस तै बड्डी और के होगी? सिर पै पल्ला ना, किते धोरै पल्ला ना, खुले बाल। अरे गाम राम देखे, रिश्तेदारां की उड़ै दुकान रही है, के मुंह रहेगा म्हारा, के कहेगा यो गाम? बाबू, आजकल बालक सैं, कोनी राखे शर्म, जो पहलड़ा काण का जाता वो कोन रह रहा। वो तेरा ताऊ है ना, घर ना आऊं दी। तेरी ताई कोन थी, तेरी ताई मिलदी और वो बांस बजावेगा और देखिए के होगा, खून खराबा ताई हो उसका आज। तो उसमें मेरी ताई की क्या गलती है? सारी गलती तो तेरे ताई की सै, उसने सह दे राखी है छोरे ताई। सारयां ने जवाब दिया था, पर वा नहीं मानी लुगाई, ना मेरा बेटा जो चाहेगा वो करेगा। इब भुगत ले। अर सही कहण लाग रहे तेरे बाबू। एक बात बता, इस घर की बहू सै वा, नू के उघाड़े सिर सुथरी लागै वा? मन्ने एक बात और लागै है। के? या बहू रुकणी कोनी, या है ना, इसका ऊट में टिल्ला करके घर का और जागी। डट जा, आहिस्ता बोले, दीवारां के भी कान हो, जे किसी ने सुन ली अर या बात बन गई तो तेरा ही नाम आओगा। मेरा नाम कोनी। के अच्छी बात कर, या बात माँ तने उस दिन बता दी थी मैं तने। तो वा तो हमने दिखण लाग रही है, हम भी गए थे घर ना, हम तो गए मुंह दिखाई घालण, आगे तो वा नू ही हांडण लाग रही। अरे इन्ने ततई कही थी मन्ने, मानी कोन्या। अर तड़के से कोई बात होगी इसी कुसी, किसने कह देगा, हैं? अरे किते ठौड़ ठिकाणे तो होर न बालक, तो अगले ताई कही जा, सुनी जा, हैं? देख स्याणा, बात अपणे राह सर की या सै, अपणा घर संभालो, जो उनका बणन लाग रही है, बणन दे, बीच में बोलण की कोई जरूरत ना है। अरे वो कौन सा पराया है? पराया तो कोन्या, पर जब वो घर के ही ना माने तो अपणी कड़ै चाल लेगी उनका आगे। बाबू, वो तो पराया कोनी, उसने सोनू की शर्म लिकड़ गई, उसने आपका बाबू की कोन मानी ने, वो थारी मान लेगा? बेटा, ना मानी ना, जिद या कगार आ गई, या कंडीशन होगी, नहीं तो के आज न्यू बर्बाद होने का था, हैं? बर्बाद बनेगा यो घर। ठीक सै, इब नू बता दे, चाय बना दूंगी थारे खातर, मन्ने बेरा है, वो देख के आए हो, भड़कते भड़कते आए, सिर में दर्द हो गया होगा थारे। भड़क, वो मैं न्यू कहना रहा, खिन्नू का हाल देख कर तो। इब के बतावां? देही ने पाड़दा आया है। वा किधर राखी सै माँ फैमिली आईडी? मैं वा सिरसा में ऑनलाइन करवा के आया था। तो सारा उसे में तो धरया है, मेरे तो किते जाण का जी कोनी करदा, देख ले, ले ले पेटी में तो चाय बनाऊं। ठीक सै, तू चाय बना ले। और मैं एक बार उड़ै से जा आऊं हूँ। सुणै सै के? ना, मैं तो बहरी हो रही सूं, सुणा दे। अरे तन्ने बाजार में बाल घाले सैं, कन तो समझा तो दे रे। अरे सड़क के ऊपर पाणी बतासे खावै, साबत गाम देखै, और गाम गुआंढ के सारे की शर्म ल्या सै कोन्या? के बात है, पाणी पतासे खांदी होगी, दुनिया खावै सै, उसनै अनोखा काम कर दिया, भूखी मरदी थी, खा लिया। अरे ओट में खा ले ना, अरे बोतल में घलवा ले, घर में खा ले। हाँ, बोतल तो इतने बेरा किस तरह हो जाए, हाँ, पसीज के ना। आज के लिए प्रीतम था, बोले, "देख ले तेरे घर की इज्जत है, रोड पे गिंडदी हांडै सै।" आ तू रहण दे, तन्ने भी गेल लाई लाई लगा दी होगी। इसा प्रीतम, हाँ। तू सारी के तो भरन लग रही है, तू गलत क्यों ना कहती? ये तो खाणी पीणी चीज है घर की, के जुल्म हो गया बता? बाबू उसने देखा है, प्रीतम काका ने वो देख ली। साबत गाम देखा था। फिर? मैं तो मुंह में मारूं रे। गाम ने यो ही काम है कि उस अड्डे को ऊपरे जाना। फिर गाम का घर सै, गाम के जाएंगे। क्या हो गया, क्यों? यो आ गया भाई। देखियो, अरे कम तै कम इसने गुलकंदे खुआओ था और के खुआओ था, घर में खुआ ले। क्यों खामखा बेइज्जती करवा रखी सै? बेटी छिक्की खा हाँ? क्या कर दिया बाबू हमने? क्यों अरे इतना उछालता हांडै तू, है? क्या तो मैं किसे दूसरे गलती के? मेरा धणी मेरे गेल्या और मैं खाण आली और यू खुआण आला। ना पल्ला कर रहा खाना की, मैं बड़ खुले बाल सड़क पे। हाँ, तो सही कौन देखा था बाबू? अरे मैं भी था, प्रीतम था, और भी घणे थे। अरे भाई, पल्ला करना तो चाहिए इसने, पल्ला करके लिकड़े होंगे बाबू बरगे उड़ते हैं। अरे मेरी नीची गुद्दी होगी ओड़े। आ ठीक सै बाबू, म्हारे रहे में तेरी नीची गुद्दी होवे है ना। ए बेबे, सुथरी कोन लागदी न्यू पल्ला वाली भी। हाँ, बस भी तो। अरे म्हारा हिस्सा बांट दे, हम रहना भी नहीं चाहते। जींस पहरा दे इसने। हाँ, पहर लूंगी, मेरा जी करेगा मैं वो पहरूंगी। हिस्सा बांटने वाली कौन सी बात आ गई फिर? देख ले। बात कह दी तो। क्यों भाभी, आधा हिस्सा कोन म्हारा, अर बाबू कर देना रे। बाबू, म्हारा तो न्यारा यो उस दिन हो लिया था जिस दिन इसने ब्याह करे इस घर में लेकर आया था। तन्नू बेरा घर का बना और खाना कोनी खांदे, बाहर ते पत्तल ले आओ बंधवा के इस खातर यो। तो फिर ले आ तो थारी कमाई की खावां, अपना कमा और खावां। छोरा नू ढूंढ ना बसेगा, नू सोचता हो। तो बस रे, अरे। ठीक है। ऊपर बसेगा। तो लग रे, म्हारा हिस्सा बांट दो, हमने कोन रहना इसे ढूंढ में। तो इसे की भी के जरूरत है, तेरा धणी कमाओ लेके ना हो जा न्यारी। क्यों हो जा न्यारी? अच्छा, तू एकली राखी है सारा सौदा। आधा बंटवाऊंगी। क्या मैं बंटवाओगी? तू 2 दिन पहले आई ओड़े, तू ही भी हिस्सा मांगण लगी। हाँ, मैं बीच में राखी हूँ। फालतू ना बोल रहा, देख ले इसके बोल। हाँ, तो सही तो हाँ, सही है। या भी बहू सै। क्या बेइज्जती, अपना हिस्सा बांट देंगे। हाँ बेटी, कोई बात नहीं, इतनी तावली ना बोल रहा। हिस्से ही बटेंगे, किल्ले ही बटेंगे, के बात होगी? घर में ही रोना पड़ रहा है। और क्या? कह दे ना, 10 किल्ले हो अपने बांटे, बेच के नर शहर में कोठी लेवांगे। अरे, तो बोला, ईरान ने पहले ही काट रखे सै, पहले नाम करवा दी, तो बड़ा किसने? माने, मार दर क्या करेगी या? अच्छा, पड़ेगी माँ। तोड़ कर ले आज बस। कर लिया तेरे दिन रह लिए। जिद अगली ने कह दी, अक इनका गेले चली जाइए तो चली जाऊंगी बेबे। हाँ, या क्या बहू कोनी? देखूंगी कितनी पार तारेंगे तेरी ये। रोगी एक दिन देख ली चाहे बेशक। अरे रो तो थामी हाँ। जिस दिन तो या उरा आई सै। हाँ, तू ना बोल, मैं बढ़िया कौन तेरा मैं हाथ ना लगा दिया ले। हाँ। मंजू, एक बार और सोच ले, इतना बड़ा कदम ठाणा ठीक कोनी। सोच के कही है मैंने, अर कदम ठाण नै कौन सा गलत काम करा हम? याडे की जमीन बेच देगा, शहर में बड़ी कोठी लेवांगे। यार, गाम में बेइज्जती हो जाएगी, नु कहेंगे जमीन बेच दी। क्या की होगी? जमीन के बदले हम जमीन लेण लाग रहे ना। तो तू न्यारा होण की कह दी, अपने उरे खेत में बना लेंगे मकान। हाँ, ठीक सै, तेरे ना मेरे पर भरोसा ही कोना। तेरे खातर मैं सब किमे छोड़ आई, कद तक नू चालेगा? भरोसा तो करना पड़ेगा। भरोसा तो सै मने। फिर अरे नू बता, इब आपां शहर में जमीन ले लेंगे, तो गाम में तो भाव भी ना बधे इस जमीन के, शहर में तो भाव बधेंगे। साले में देख लिए तू, दो गुणा ज्यादा रेट हो जाएंगे जमीन के। और फिर एक और बात, इब नू बता, तो आपां दो जने हाँ, तड़कन अपने बालक भी होवेंगे, उनकी पढ़ाई लिखाई भी आगे की सोचण लाग रही हूँ मैं। मने लागे तेरा जी कोन्या करता, तन तो याड़े पड़े रहना है। मैं सोचूं हूँ, इन माणसां तै घणी दूर ले चालूं तने, और ऊपर न ठा द्यूं तने, और मेरे तो सोनू नू कती भी ना देख्या जा। बात तो ठीक है तू सारी। हाँ, इब तेरे हाथ में है, चाहे तो अपने घर क्यां चुन ले, और चाहे फिर मन्ने। ना, ना, तेरे बिना कोन रह सकूं मैं। और मैं कित जाऊंगी तेरे बिना, नू बता ना, मेरे तो सारे रास्ते बंद हो रहे हैं, घरां में जाण की रह रही ना, हैं? मन्ने तो किते कुआ जोहड़े टोहना पड़ेगा फिर। ना, ना, मंजू, इसी बात ना करे, मैं तेरे साथ दूंगा तेरे। तो फिर विश्वास क्यों नहीं कर रहा? बेच दे इस जमीन ने, बढ़िया कोठी लेवांगे, ऐश करांगे सारी उम्र। प्रॉपर्टी डीलर का काम तो भाई करया करदा, ज्ञान तन्ने फालतू हो रहा है। तो उसने इतना बेरा कोन्या, जब ये तो पड़्या है नहीं फुटे हुए ढूंढ में। ठीक सै, जिस तरह तू कहेगी ना, उस तरह ही चलूंगा मैं। हाँ, मेरे कहे में चालेगा नी, तो देखिए, एक दिन इतना पैसा हो जाएगा अपने धोरे, इतना पैसा हो जाएगा कि लोगां ती आपां ब्याज पे दिया करांगे। मैं आज ठेकेदार तै बात करके ना, और आज गंडा पाड़ दूंगा। बढ़िया है। और कागज है ना, नू करिए, मेरे नाम तै बनवा लिए तू। तेरे नाम क्यां तै? तने बेरा कोन्या, तड़के ना लोन लान होण लाग गया। और लुगाई के नाम पे अगर प्रॉपर्टी होया करे ना, तो डिस्काउंट मिल्या करे। और तड़के ना किमे बात होण लाग गई, लोन लान होण लाग गया, तो इसमें कर्जा भी माफ हो जाया करे। अच्छा? और की। फिर तन्ने कोर्ट में तो ना जाणा पड़ेगा? एक बार तो चलना पड़ेगा, नहीं दस्तक दस्तक होवेंगे, नाम होगी। मैं सोचूं था मेरे नाम रही जा और। के बात होगी, इसी तेरे नाम, इसी मेरे नाम, हैं? तेरे मेरे में फर्क है के? ना, फर्क तो क्यों अरे मैं तो भी तेरे बिना नहीं रह सकती, तने बेरा है। बस मैं तो या बात ना आया कर बार बार। कहूँ क्या तो कोनी। अच्छा, तने मेरे प्यार पर शक है के किमे? ना, किते कोन जावां, आपां दोनों कट्ठे रवांगे। कट्ठे ही रवांगे, कोई चाहे सारी दुनिया खड़ी हो जियो आपां ने न्यारा पड़न ती, जब भी न्यारे ना होवां आपां। ठीक सै, मैं कराऊँ बात फिर। हाँ, कर ले बात, पहले इसने बेचणी काढ दे, नू है दो चार दिन तो बेचण में भी लागेंगे ना, और फिर गेल्यां ही शहर में देख ले, गेल्यां ही लेवांगे। मैं एक दो पंचायती आदमी हूँ ना, कह आऊँ। हाँ, ठीक। बढ़िया रुपये लगवा देंगे। हाँ, हाँ। इब रह लिए इस घर में, आर लगा राखी थी उस बहू के। न्यू करे सै या तो, न्यू करे सै या तो। के करे सै? सिर फुला दुनिया रहवै सै। उनके तो किते पीत उतर बड्डी शाणी है, बड्डी शाण्या वर्गी बात कर ले, घर के दो टूक होण लाग रहे माँ। तने बेरा सै कंपनी में गेला रही सै। हर भाई सिर फुला रही सै। आदत बना रही अगली की। सिखाती तो अड़ा है, पाछा अच्छे संस्कार देवे, रहन सहन बतावे, अपना गांव का यो हिसाब किताब बतावे उसने। तो तू टिकण दे है के? ए माँ, तन्ने लगा रखी है। फांसी दे सूं, नू बता दे ना। सही कह सै बहू, गलत कह है। सारी ऊपर बात कोन पड़न दी। सारे गांव में चर्चा हो रही है, सोनू की बहू न्यू, सोनू की बहू न्यू, इन्हें छोड़ के किसी और के लिए भाजेगी, इतनी भी बात हो रही है। अच्छा, और थमने विश्वास कर लिया? हाँ भाई। गांव में बात हो रही है। कोई बात कोनी बेटी। हाँ बता बाबू। मैं सुन के आया सूं बाहर, तने किल्ले के करया भाई? किल्ला के करूँ था बाबू, ये रे बैग में। किल्ले बैग में? बैग में? हाँ, आँखां खोल ले। ओ कसाई, तन्ने यो के करया? अरे भाड़ के वा तन्ने किल्ले बेच दिए। हाँ? मेरे हिस्से के बेचे हैं, थारे बेचे हैं मन्ने? बेटा नाश होगा, देख लिए एक दिन, जरूर तो जरूर। कोई ना होण दे, नाश होगा। चल तू इन्हें। क्यों बेटा, ये मेरी कमाई के सै। क्या के कौन दे? हाँ। बैग छोड़। अरे मेरे दादे ने। बाबू सुने, बाबू सुने, तू बैग दे। बाबू सुने, बाबू। लोगों कर दे दूर है। बाबू। अरे 20 नवाई कमाई सै ना। भाई, 20 कैसे? पैसे तो ठंड के बाबू ये। पैसे तो इसके सै, ठीक है यार, इसके सब बेचे हैं तो। अपना के बेच दिया, खुद का बेचा है। खड़ा हो। तो फिर जमीन ने कटाया करे, कटाया करे। अरे बेटा, लेक्चर ना दे। बेटा, जमीन अपणे कोनी है, जमीन लिया करे बेटा, बेचा ना करे। वो काम मेरा सै, तेरा कोनी, तम ले लियो। चल ले तू अड़े ते, चल। चल। चल, चल बेटी। तू कित जाओगी? के बात है? क्यों तो तन्ने 10-10 दिन हो जा ना है, और तू हो रही मेरे गेल गेल घणी, मेरे गेल चालण की जरूरत ना है, अपना काम कर, चाल कर। बेटी, मैं आड़े के करूंगी, तू बता इबे। करे क्या तो कोनी, अब बहू रही तेरी, बेटा रहा, तेरा खसम रहा, खसम ना छोड़ेगी तू। अरे माँ ने तो ले जाओ। माँ, ये तो ले जाओ। ये थारी ओड़ बोल्या करदी। भाई कोठी तैयार है, बस ले जाऊंगा। माँ, 5-7 दिन में फिर आऊंगा। बेटा, मैं कोनी रह सकूं मेरी बहू बिना। वीडियो कॉल कर लिए। घणा मेरे पाछे पाछे लागण की जरूरत ना है, इसी जमा दूध पींदी बालक ना है तू। ले। सुन लिया? लेके भी तो गए इसने। जाही मैं। हाँ? तन्ने सुनी कोनी? हाँ? कोठी तैयार करा मेरे। के बात होगी? जाओगा। हाँ, लेके जा। तन्ने नाश करया। तन्ने नू कही दोनों छोरियां किले नाम कर दे और किले नाम नहीं करूँ ने तो यो दिन नहीं देखना पड़ा आज। फिर के बिगाना का नाम करवा दिए, तेरा जामेड़ा का करवाए सै, उए हो रहा जी देण ना। बेटा, 10 किल्ले, 10 किल्ले गए, मेरा बेटा भी गया। बाबू! मेरा रांड के बाबू! बाबू! देख, या अपनी कोठी पसंद आई कोनी आई तेरे, नू बता। पसंद आओगी क्यों ना, पसंद भी तो मेरी थी ना, और रुपये भी तो 1 करोड़ लाग रहे हैं, और नाम भी मेरे ही होगी। सही हो गया, रोज का कलेश था उड़े। और के। अरे मैं नू कहूं थी, बबली का फोन आया था ऑफिस में तै, और मन्ने एक बार कंपनी में जाना पड़ेगा, तो संभाल लिए, मैं 2 दिन बाद आऊंगी। किसी बावली बात करे, मैं भी चलूंगा कंपनी में तो। तो फिर तू चला जाइए, मन्ने अर्जेंट काम है। तो तड़के कट्ठे चाल पड़ांगे दोनों। तड़के नहीं, मन्ने इब्बे जाना सै। और मैं आ जाऊंगी ना 2 दिन, 2 दिन तक जी नहीं ला सकता तू। देख, आ जाइए मंजू तौली ए। और के, बाकी मैं फोन कर लूंगी तेरे धोरे, ठीक सै? रोटी बना दी? हाँ, रोटी बना रखी है, सब्जी भी बना रखी है। ठीक सै। अपने खा लिए और मेरी रख दिए। फोन कर दिए, पहुंच दिए हैं। हाँ, फोन कर दिए। आराम तै जाइए रे। ठीक है। जमा ए करड़ी हो रही जाड्डा में। अरे तू इस क्यों लाग रही, इसके टूट जाएगी या? पहले टूटी पड़ी सै या तो, भीतर पड़ी थी, बाहर ल्याके गेर दी, के काम की सै? अच्छा। तन्ने बेरा सै के? क्या का? उसका सोनू का और सोनू वाली बहू का। उनका के बेरा होना हो था? बेरा उनका, सारा गाम ने बेरा। सारा गाम ने तो यो बेरा है कि वाड़ा बाजारिया करया करता, एक बात का कोनी बेरा तने? इसी के बात होगी, बताओगा जदे तो बेरा पटेगा मन्ने भी। बताऊं के भागवान, उसने तो खानदान की इज्जत का बट्टा लगवा दिया। फिर आज लगाया था उसने इज्जत का बट्टा? थाम भी किसी बावली बावली बात करे जाओ हो, अपना धंधा संभाल लियो ने। अरे तो धंधा तो अच्छी बात करे सै, वो लेके आया था, वा तो चाल गई थी। किस बात पे घुलण लाग रही हो? माँ, बावले हो गए ये तो, जमा बावली बावली बात करे हैं। नू कहे इज्जत का बट्टा लगा दिया सोनू वाली बहू ने, वो आई थी जद का ए लगा राख्या, इब के न्यारा लगा दिया। या बात तो ठीक कह सै, ये तो शायद दिखण लाग रही थी, अनीता की फूट रही थी, जो किसे की मानी कोन्या, आपकी चलाई उसने। बेरा आई थी, चलो वा तो चाल गई, देश ले आवे सै, मन्ने वो जो 10 किल्ला था ना आपका नाम का, बेच की और जांदा रह किते बाजार में कोठी ले ली उसने। के कहण लाग रहा सै? 10 किल्ले बेच दिए? यो ए तो धोखा लाग रहा सै। ये छोरा पागल हो गया था उसके पीछे? तो फिर ताऊ ने नामे क्यों करे उसका? बेटा, नू कह्या करे है, जितनी औलाद हुआ ना, उतने हिस्से तो होया ही करे है। और छोरा ने सोचनी चाहिए थी किमे। तो फिर गेले गई होगी। ठीक सै, आपका बस जाएगी, क्यूकरे रहो जी, आपां ने के करना है? करना क्यां तै कोनी, एक ए परिवार सां, न्यारे न्यारे रहवां तो फिर के हो गया? हम तन्ने बेरा है, बंधी बुहारी थे, सारे जणे कट्ठे रहा करते। ये तो बहुआं ल्याए हां, सब जिब जाके न्यारे होए हां। अच्छा माँ, के कहना चाहो हो? हमने कर दिए न्यारे थामने? अरे तमने कोन्या करे ने, कम से कम उम्र तो देख ले, इस उम्र में आके जाके सारे न्यारे हो गए। पहला तो नू कोनी था, अरे इब देख ले, आई ने 4 दिन हुआ कोनी, उसते पहला नू कह हमारा हिस्सा दे दो। तो माँ, इब उन तै जाके पूछ तो ल्यां, राजी खुशी सै के नहीं, के ज्ञान सै उनका? ए बेटा, तन्ने सारा बेरा तो सै, तेरी ताई जिसी है, उसके धोरे जाऊंगी, एक भी बात नीचे ना पड़न दे, उसने तो करा कराया सै सारा। तो इब भी नुए रहोगी के वा? इब तो सुधर गई होगी। हाँ। सुधर जा, उसका तो किमे फर्क कोन पड़दा। जिस दिन तै वो सोनू गया सै ना, मतलब ताऊ का सदमा ला रहा है, वो अस्पताल में पड़्या है। हे भगवान। ओए माँ, आपां ने बेरा ए कोनी, आपां तो नुए बावले बन के रहवां गाम में। फिर आपां ने काम तै फुर्सत मिला जिब ने, उनकी ढाल थोड़ी सां। इब ताऊ घर ना लिया के हॉस्पिटल में ही है? हॉस्पिटल में काल ले आए हैं। ठीक सै, तो माँ मिल के आवांगे। हाँ, या बात ठीक कही। और के? ले, जिनने जो करना था, उनके कर्म जाने, उनके तो क्यों टाल करां मिलण मैं तो कहूंगी ताई ने, गेले क्यों ना गई बहू बेटा के। डट जा, किमे ना बोलिए, तेरे सिर ना हो लेगी, जाणदी कोनी उसने तू। मैं भी सुणा दूंगी फिर, मैं सुनाऊंगी उसकी। ना बेटा। रहण दिए सुणावण ने, सारे एक से कोनी होया करें। हाँ। तू भी सुणा देगी। फिर वा तो जिसी है, सबने बेरा है, तू क्यों उसके बराबर होण लाग रही है? ठीक सै माँ। इसे संस्कार ना तो तेरे घर क्यां ने दे राखे, ना मन्ने तेरे तै सिखाए। ठीक सै माँ। कर ले काम। तू के करे सै? खेत कानी चालां? के खेत कानी चालां तो माँ, मेरा तो जी कोन करदा ने। फिर इब जी ना करदा, काम तो करना पड़ेगा। आज अब रोटी भी लेके आणी सै। बाजरे की खिचड़ी बना राखी, खा ले। आके खाऊंगा। कौन है भाई? सोनू? कौन भाई? आजा, मैं या मालिक सूं, मैं तो कोठी ले ली है मन्ने। किसी बावली बात करो हो, मालिक तो मैं सूं इस घर का, कौन सो तम? क्यों मजाक कर रहा है? चौकीदार हो के? अर तू इतना बड़ा मजाक करे, मालिक मैं सूं। उसने कही सै मंजू ने, अक उड़ै चौकीदार पाओगा सोनू, अर जो भी ताली कुंजी है ना ले लियो, अर उननै कह दियो भाई तैं चले जा अपने घरां। चौकीदार? मैं तो उसका लोग सूं, आपका गलतफहमी हो रही है। क्यों मजाक करे सै? मजाक तो आप करो हो। भाई, वा 1.5 करोड़ में बेच गई मेरे धोरै, मेरा नाम करा गी वा। उस्से के नाम थी या? नाम तो उस्से के थी। तो फिर तैं क्यां का वो सै, आड़े बेकाम की बात करे यार। या बात जचण की तो कोन जी। भाई जचा ले, ठीक सै। स्विच ऑफ बोल रहा जी फोन भी। ल्या, ताली कुंजी दे दे इसकी। तो 1 करोड़ रुपया मन्ने ले थी जी या? या 1.5 में दे दी वा, और तैं भाई चल्या जा, जा। तो छोड़ दे इसने। मैं कित जाऊंगा जी? भाई कड़े भी जा, अगली लेके आ जाइए और बात करवा दी मेरी, जा। तो मैं किसके भाई जाऊंगा? किससे के जा, मन्ने कोन बेरा, जा इब। तन्ने जाना पड़ेगा, आजा, आजा, बाहर तैं छोड़ दूंगा, आजा। भाई आगे उसने ले आइए और बात करवा दिए मेरी। तो भाई मेरे तै तो बात करो और तम ही। बाबू का तो हाथ कोन जावे आड़े, किसके काम है ये? के करे है? अब फांसी खाई के? इसका फांसी खाऊं थी के? किन टांगी है? मैं न्यू कहूँ, माँ कित जा री है? माँ तो मामा के गई है, इब्बे भी लिकड़ी है। के हो गया? इसा के काम हो गया भाई, इब्बे भी लिकड़ी है, बता के भी ना गई। मैं तो पूछा ना करूं, मेरे तो सोलह माथे तो बात करनी कोन्या उसने, जै मारे मन्ने पूछी भी कोन्या। बाबू तो एक गंदी सुने थी, अपना घरां जाऊं। तो इब के मात्र बटके मारे है? किसके? तेरे। राजी ना बोलती कदे तेरे नू, अगर राजी बोल रहा है बीवी। माँ के कोन समझ में आवे, इब भी घमंड आली बात करे सै। तू समझा दे फिर। मैं क्या समझा दूं? ओए माँ बिरड़! अरे, मेरी सासू के पर कर लिया लड़की तो रिएक्शन हो जाएगा। एक बात है। तेरे शरीर पे के रिएक्शन काम करे था? क्या था? मैं माणस कोनी? काला घणा है। फिर काला का तो और भी दांव लड़ेगी या। हाँ, तो लड़ तो जागी, दिक्कत तो कोनी। एक बात बता, पर थारे घर के मन्ने काला कोनी कहंदे, तेरे क्या लगा रहा हूँ मैं? अरे ब्याह तो मेरे रख्या ना, जा तो मैं कहूंगी ना काला। के बात, क्यों फर्राटा हो रहा तेरा? सुने। काम बहुत है मन्ने, बकवास करने की जरूरत ना। सुन ले, अरे टूक टाक सेक लिए के नहीं? के टूक के सेकण जाती? माँ तै के काम था वो बता। 1 बज रहा है। आ जा, रोटी खानी है तो। अरे सुने। मंजू के हाथ की रोटी कितनी स्वाद। जाऊं कोठी में, बाट देख दी होगी मेरी। भाभी। हाँ प्रीतम। किन्ने जाके आओ हाल? किन्ने जाके आऊँ सूं, घणे दिन हो गए, घर ने जाके आऊँ सूं। अच्छा, हाँ। चलो ले ठीक सै, साथ हो गया, मन्ने भी आनी ताईं जाणा था। अच्छा, फिर ठीक सै, टिकट ताईं ले लिए तो। फिर के बात होगी? कि मैं जीप जाप। ये कोनी रोके ये, आप आपकी ले हांडे हैं, आपने तो रोडवेज आओगी ना, वा ए बैठा के ले चलेगी। देवर, रोकण तो कोनी रोडवेज वाला, सीधी काढ ले ज्या सै खाए देने सी। अरे रोक ले हैं। घणी से देर होगी। कोन्या आवे बस, देखिए बता। प्रीतम। हाँ। देख ना, के हट्टा कट्टा छोरा सै, कमा के ना खाया जांदा, क्यूकर हांडै सै हाथ में कट्टा ले। बावली है के, बहुत दुखी है संसार, है? करड़ा ए काम सै। के बेरा के बिपता है अगले पै, आपां ने बेरा है। सोनू? सोनू? ठीक है, सोनू। सोनू है भाई। सोनू, बेटा। मेरा ये सोनू। छोड़ दे मेरा सामान। अरे बेटे। सोनू। के सामान ले रहे है तू? सोनू। बेटा। बेटा। देख, मेरी मंजू ने मेरे खातर रोटी बणाई, खा। मंजू। अरे इसने गेर दे, के ले रहा है यो? यो कोन गेरूं। अरे गेर दे। ना, ना। बेटा। ना, कोन दूं मैं। सोनू। कोन दूं ना। भाभी, इसने घर ने ले चल, खड़े कर। मैं कोन जाऊं, मैं कोठी में जाऊंगा। अरे तो कोठी में छोड़ आवांगे, तू खड़्या तो बेटा, हो। कोठी में चलांगे, तू चल। मैं शाम ने जाऊंगा, यो कट्टा भरया पाछे। हाँ, तू चल, भर गया यो कट्टा। तेरी माँ ने भी कोन बिठाने की। खड़े हो। चल। घर में चल एक बार। रोक ले इन्ने। क्यूकर आया बेटा तू रे? अरे घर ने चालण दे ना उड़े। बाबू, थोड़ा दलिया बनवा दे तेरे खातर। भाई, थोड़ा बनवा दिए। और भाई, छोड़ दे पां ने, कुआं लग गया था तू। फिर के बात होगी तो? हाँ, दुखण लग गए होंगे भाई। खिचड़ी बनाओ के दलिया? दलिया बना दे। थोड़ा सा उसमें घोल घाल के पी लेगा दूध में। चल बेटा। मंजू कित सै? हाँ, उरे सै मंजू भी। बस भाई। हाँ? हाँ बेटा। सोनू, क्या हो गया? मंजू। अरे, अरे डट एक अरे मंजू तो तेरे साथ ही थी। हाँ। अरे मंजू ने घर में छोड़ के गया था। यो के है? अरे तो यो किम हो भी गा? रुक तो जा एक बार। अरे सामान सै, मंजू खातर ले आया हूँ। और सामान ले आया है? हाँ। रुक जा माँ। या क्या हालत होगी? हाँ? ओड़े कुरड़ियाँ पांडण लाग रहा था। कितना है? बस भाई। बासी रोटी मंजू ने बनाई थी। भाई। सही स्वाद। देख। के चल रहा है? छोड़ छाड़ गी के इसने? हैं? कड़ा है मंजू? मंजू यार यूं रहे है। अरे मंजू का इससे नहीं कोन बेरा, इसने के बूझण लाग रहे हो? हैं? भाई, अरे ढाल की रांड इसी होया करे। करगे पति चा किसके सब किमी। इसने भी धोखा देगी वा। हाँ? अरे सारे घर क्यां तै ऊपर होया यो उसके खातर है। अरे तो सुसरे बता तो दे, क्यों मना ले रहा मैं तो? म्हारे तो थान है, वो भी ले गया तू। अशोक, इसमें के कहण लाग रहे हो? तेरी माँ का है कसूर तो सारा। सब किमी इस रांड का कसूर सै भाई। सही कह काका। और मैं इसने रोया करता, अरे समझा ले, समझा ले। हाँ, हाँ। बहू बढ़िया सै, खुले बाल करण दे, खाण दे गोलगप्पे। हाँ, छोरे की क्या हालत कर दी, इसके जिम्मेदार तू सै तू। हाँ। हाँ स्याणा, मैं सूं इसके जिम्मेवार। आज यो इस जगह पे तो मेरी वजह तै है यो। बालकां की मान्या तो करे माँ, पर नाजायज नहीं, जायज। कर दिए घर के 12 बाट तने। किल्ले रहे ना, हाँ? छोरा रहा ना ढंग तै। अर बहू का तो पता ए कोनी भाई। आग लागण दे। देख, जो होणी थी वा तो होगी, इसका इलाज करवा लो। बना दे। भाई। मैं न्यू कहूं सूं, मान जा। सोनू, भाई। शासन कोनी की। आपां में कोनी छोरा। कोनी करती। तो फिर बैठता भी तो कोनी हो। इसका सदमा लग गया इसका। सुन, बैठ जा। सोनू। सोनू का घर का नाश सोनू होया करे। मंजू। हाँ, हो से बेटा। एक रोटी और ल्या। हाँ, तेरे परोंठे सेकेगी वा, ले आवेगी घाल के। दही भी मंगा दूं। बस सुसरे तने, मैं न्यू कहूं सूं, तने तो मरणा था, हम भी मार दिए। अरे बोली बात करे होगा कि मैं समझ में आवे है? क्या तो सुनाओ बेटा। ओ लिया जा, लिया जा, उनसे संभाल ले उसने तेरे भाई ने। उसने बाबू। बाबू, बाबू। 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 ये नो ले। बाबू। बाबू। सत्यानाशी। बाबू। सब तै पहले हाथ जोड़ के जी राम राम। राम राम। जी वीडियो आपने देख ली होगी, किसी लागी? और भाई वीडियो शेयर करया करो, लाइक करया करो और चैनल ने सब्सक्राइब भी करया करो भाई। और या स्टोरी एक इसे बालक पे बनाई थी जो बहुत समझदार था, लेकिन इस प्रेम जाल में फंस के ने और अपना सब किम बर्बाद कर लिया उसने। तो भाई थोड़े से चौकन्ने रहा करो, थोड़ा है होशियारी तै काम लिया करो। क्योंकि सारी मेरे वर्गी ना होंदी, कोई भी उल्टी नहीं आवेगी, एक पे धोखा देकर चली गई थी। और जो माँ बाप शिक्षा दे है, उस पर थोड़ा ध्यान दे के सुण्या करो कि या बात तेरे लिए सही है या गलत है। माँ बाप कदे भी गलत शिक्षा नहीं देगा भाई। बिल्कुल, या बात बिल्कुल सही कही सर ने। माँ बाप कदे भी बालकां खातर गलत नहीं सोचेंगे, गलत फैसला नहीं लेवेंगे। तो माँ बाप के कहे में चालना चाहिए बालकां ने। जब ओड़ तै ओड़ कर देवे एक माँ बाप अपने बालक ने, तो वो उसती के गलत करेगा? और जो अपनी मर्जी तै कदम ठावे हैं, उनका यो हाल होवे है जो इस स्टोरी में होया है। तो वीडियो किसी लागी, इस बारे में प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।